वाह बड़े भैया, ते तो कहात हे बड़े भैया, करण स्कूल जाथे कहिके भैया। बाकी वाकई में भैया, आज मैं कितना झूठ बोलत हूँ भैया। अगर ते झूठ के सच्चाई ला जान डरबे, ओ दिन ते बड़े भैया, मोला ते मार पीट के निकाल देबे बड़े भैया। चल भैया, मोला काम में दिक्कत होही, मैं जल्दी जाथों। अभी करा मोर बस्ता ला रख। ले, करण ला देख, काली ते संकेरहा आबे कहिके केहे रेहेंव। अतिक जान ले करण के पता ह नहीं हे। अउ वो आथे ते नहीं आथे, चल तो पता लगाथों। ओला जल्दी आ। वाह! अरे मैं तो लगवा के आ गे हंव जी। ये 5 बजे कहे रेहेस नहीं, हाँ। हम 5 बजे पहली आ गे हन। अउ मैं कइसे करण अतिक जान ले नहीं आथे? अइसे कहिके मैं तोला पता लगा। ए भैया, हाँ। का काम करना हे तेला ते जल्दी बता। अइसे हे। तो जी। सुनत हस, वो बहरा दिखत हे ना? हाँ। ओकरा बड़े जान बम्भुर पेड़ हे। अरे दादा रे, वहाँ दिखत हे वाले। वो बम्भुर ला काटना हे। ठीक हे भैया, मैं काट देथों ला। अइसे हे। अउ मैं तो टंगिया नी लाय हंव जी। या, मैं तोला टंगिया देथों ना। ये ले टंगिया। ये दादा, एला कतिया के लोहार ए पजा देते हैं। ए बैहा कुआं के वो गरीब दास विश्वकर्मा ल दे रेहेंव। कौन? बाकी ना। तो वो भूख मरिस का करिस ते फुलगी ला खा दिस। ओला पजाय नहीं आय बने। अइसे। चल कोई बात नहीं हे भैया, हमर काटे काम हे, हे नहीं? चल, ई वाले काटना हे। आओ, ई बम्बो ला काटना हे। ले, कोई बात नहीं हे। ओ लइका ल उठाते रहो, ओला उठा ना। ए, तोर डांड़ के लकड़ी गिर जाही भोकवा। सुते हस देखबे ते, अउ गिर जाही त कइसे कर देबे। मैं नहीं जानंव, बता दे रथों मैं। मैं लकड़ी में काटत। ये दे दादा, बहुत जान ले काट डरेन, एक आध की चल इकरे मन सन गोठिया लेथन टाइम पास। देखो संगवारी हो, मैं हवों यहाँ मास्टर के पद में, अउ संगवारी जब कभी भी मैं देखथों ये लइका मन ला, पहली तो बड़ा अच्छा जात रहिस स्कूल में, लेकिन अभी अभी देखथों ये लइका मन कोई एक दिन आथे, कोई दू दिन आथे, कोई तीन दिन आथे, हैं? कोई सप्ताह भर नहीं आय, कोई एक महीना तक के नहीं आय स्कूल में, ले बता। जबकि शासन इतना महत्व देथे लइका मन ला, इतना सहयोग देथे, इनकर पहिरे बर कपड़ा, खाए बर भात साग, हैं, पढ़े बर किताब पट्टी, अरे सब चीज ला गवर्नमेंट देथे जी, हैं? त लइका मन पढ़े बर का जान परत हे, ले बता, काबर स्कूल नहीं आय जी? अरे एक झन तो करण नाम के टूरा हवे ना, अरे एक महीना हो गे भाई, एक महीना हो गे वो टूरा स्कूल आबे नहीं करत हे। अब मैं सोचत हों ओकर स्थिति हा, ओकर घर के थोड़ा खराब रहिस हे, तो हो सकथे ओकर तबियत खराब होही, तो ओकर घर तरफ जा पता लगे। चलो चलना चाहिए ओकर घर तरफ। नमस्ते सर। अरे नमस्ते, नमस्ते। सर, आप मन कहाँ जात हो सर? अरे मैं तुम्हरे घर डहन जात हूँ मन रे। हमारे घर डहन जात हो? हाँ, हाँ, हाँ। ऐसी कौन सी बात है सर? अरे बात है, ऐसे कुछ नहीं है, बहुत बड़े बात भी है। चलो फिर जाबो, चलो, चलो। नहीं, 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 अब मुलाकात हो गे त नहीं जान, बातचीत इनसे कर लेथन ना। ठीक है, बताओ सर, का बात है? वो बात ऐसे है कि तोर भाई जो करण है ना, हाँ सर। अरे वो एक महीना से स्कूल नहीं आथे भाई। कैसे बताथो सर आप मन हा? मोर भाई तो रोजीना स्कूल जाथे नहीं। अरे भाई, स्कूल में यही दिन मैं जानहूँ, कितने जानबे जी? नहीं, बात तो सही कहाथस, पर आप मन तो जानथो ना हमारे घर के हालत ना। आज हमर भाई, दोनों भाई ला हमर बहिनी मस्त खवा पिया के तैयार करके स्कूल भेजथे। हम दोनों भाई स्कूल जाथन, महूं कहत हों कि मोर भाई स्कूल जाथे कहिके सर। भाई तुमन ह घर ले तुमन पढ़े जाय बर निकलथो। हाँ सर। है ना? हाँ। लेकिन करण ह स्कूल तक के नहीं पहुंचे, एकर मतलब ये जान ले कि ओकर पढ़े के इच्छा नहीं है। अब ये तो मोला मालूम नहीं है सर। हाँ, तो तोला मालूम नहीं है तो मोला मालूम है, ओकर नाम ला काटे लगही। नहीं सर, नाम ला मत काटू सर। काबर के बात मैं जानों नहीं, मैं तो कहत हों कि अपन भाई ला स्कूल जाथे कहिके, पर आप मन कथो नाम ला काट दूं कहिके, मत काटू सर। आज तो शनिवार होगे, कल संडे, मैं सोमवार के अपन भाई ला बिल्कुल स्कूल लाहूं सर। ऐसे? हाँ सर। ठीक है मनहरन। हाँ सर। ऐसे भी मैं तुंहर घर के स्थिति ल जानत हों, घर स्थिति परिस्थिति ला। हाँ। है ना? हाँ सर। तो बिल्कुल मैं तोर इंतजार करत हों, सोमवार के ते करण ला धर के ले आ, है ना? बिल्कुल सर। मैं तोर इंतजार करत हों बाबू, है ना? हाँ ठीक है सर। चल ठीक है, ठीक। देखत हस, हे भगवान, आज हमर घर के हालत का है, आज हमर बड़े बहिनी हमला कतना पढ़ात लिखावत हे मेहनत करके, पर आज मोर छोटे भाई के सर कहत हे कि मनहरन, तोर छोटे भाई करण एक महीना होगे स्कूल नहीं जाय कहिके, पर ये बेईमान स्कूल नहीं जाके का करथे? आज मोला जाके पता लगाना चाहिए। ए करण! ए करण! सब डहर खोज डरेंव, कोई डहर पता नहीं चले। चल रे दादा, बहुत जालम सुरता डरेन, एक आध के रुख ल काटथन, तहन घर जाबो। सबो डहर देखत देखत आ गेंव। यहू पारा, यहू पारा। कोई डहर का बात है, जाके देखन दे। वाह रे, वाह रे बेईमान। अबे तोर सर कहत हे कि तोर छोटे भाई स्कूल जाथे। अउ ए काकर खेत में आ का तेरे देखो रो, बीच में भैया। अरे मैं कोन हों तोला मैं जानहूं। जानहूं, जानहूं करत हस। आज मैं छोटे भाई बर टंगे उठात हस। ये कोन हे जानथस? अरे कोन हे यार, तोर भाई हे छोटे। हाँ, तो काबर मारत हस, जानथस? अरे तोर छोटे भाई बर ते टंगे उठात हस, तोला शर्म आना चाहिए। शर्म आना चाहिए, नानचुन लइका काम करत हस, तो शर्म आना चाहिए। अरे शर्म मोला नहीं, आज ये लइका काबर काम करत हे, अउ कैसे मैं काम करत हूँ, ओला मैं जानहूँ, अउ ये करण ह जानही। अच्छा, का जानत हस, बताओ। आज करण ये सोच के काम करत हे कि मोर भाई पढ़त लिखत हे, पढ़ लिख के अच्छा आदमी बनही, कोई अच्छा बड़े ऑफिसर बनही, ऐसे कह के बेचारा दिन अउ रात मेहनत करत हे। दिन अउ रात मेहनत करके पैसा कमात हे, तब ये तोर कॉपी पट्टी पुस्तक के सवांगा के सब पूर्ति होथे। अउ आज ते उही भाई बर टंगिया उठात हस। अरे ते का करत हस कॉलेज? तोला नहीं है नॉलेज। ये पहिने हस फुल पैंट, ये पहिने हस कमीज, ये अरो हस घाघरा कस बैग। ओ काकर कमाई? ओ ये बेचारा गरीब के खून पसीना के कमाई। अउ ते आज ओकरे बर टंगिया उठात हस। कोई बात नहीं है मन, मैं तोला समझाने वाला होत हूँ कोन। ते कर ले एक काम कर, ए टंगिया ल धर, अउ जा तोर भाई ला कुटी कुटी काट। अरे, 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 गलती हो गई सेक्रेटरी, मोला माफी दे दे। मन, ते मोला का माफी मांगथस मनहरन? जा तोर छोटे भाई ला माफी मांग। अगर तोर छोटे भाई तोला माफी कर देथे, ते मोरो डहर ले माफी छे मनहरन। हाँ, ठीक। हे भगवान, देखत हो, एकरे सेती कथे कि वाकई में बिना सोचे समझे कोई काम नहीं करना चाहिए, क्योंकि आज सेक्रेटरी नहीं रहतिस तो ना जाने मोर भाई के मुड़ फूट जतिस, हाथ टूट जतिस, गोड़ टूट जतिस। आज मोर से बहुत बड़े गलती हो गई। भाई करण, करण। काय भैया? देख भैया, भाई, मैं तो नहीं जानत रहूं कि आज मोर घर की स्थिति हिसाब से ते घर में कुछ सहयोग कर सके कि भाई, आज मोर से बहुत बड़े भूल गलती हो गई भाई, मोला माफी दे भाई। वाह भैया, ते मोला माफी दे कथस बड़े भैया। हाँ भाई। आज मैं कितना झूठ बोले बड़े भैया, ते झूठ बोले की हद नहीं है बड़े भैया, ते मोला माफी दे दे भैया। उठ जा भाई। करण। काय भैया? मैं ये सब चीज बात ला नहीं समझे रहेंव भाई, मोर से बहुत बड़े गलती होगे भाई। आज ये बात ला ते बिल्कुल भुला जा भाई। हाँ भैया। करण। काय भैया? चल भाई, घर जाबो भाई, हमला दीदी देखत होही करण। दीदी देखत होही भैया। हाँ, चल भाई। भैया। हाँ करण। बड़े भैया, मैं जल्दी तरिया ले नहा के आथों बड़े भैया। नहीं करण, ते तरिया वरिया नहाए बर मत जा। चल भाई, घर जाबो, चल, चल जल्दी चल। ला ना बस्ता ला भैया। चल करण, चल, मैं पकड़े हूँ करण, चल। चल। भैया। हाँ करण। ते ये पकड़े हूँ कथस बड़े भैया। दीदी ला कबे करण नहाय ल गे कहिके, ओ कहीं चली कहा बड़े भैया। करण, नहीं भाई, चल। मैं जल्दी आथों भैया। देख तो, अब ये मोला जिद करके तरिया नहाए बर चल दिस। मैं घर में जाहूँ त दीदी फिर मोला गारी दिही, अउ जाहूँ त मैं का जवाब दूँ, पर मोला तो जाए ला लगही। डारा ले टूट के पाना गिरे, भुइयां माटी। डारा ले टूट के पाना गिरे, देखो भुइयां माटी। डारा होगे चुना, पाना गिरे, डारा होगे चुना, पाना गिरे, पाना। दीदी, दीदी। मनहरा। हाँ दीदी, ये दाई। मैं स्कूल ले आ गेंव दीदी, पाँव परत हँव दीदी। भाई, कइसे मोर भाई अतिक जान ले नइ आथे दाई? अइसे कहिके तुँहर मन के रास्ता जोहत हँव मनहरा। हाँ दीदी, जइसे छुट्टी होइस सब दौड़त दौड़त आत हँव दीदी। हव गा, बढ़िया करेव गा। आई, त ते एके झन दिखथस, त भाई करण कहाँ गे गा? ओहो, मैं ओकर बात ला काला बतावँव दीदी। आई। मैं मत जा, मत जा केहेंव त मोर जिद करके चल दिस दीदी। मत जा कही? हाँ दीदी। कहाँ गिस हे गा? ओहो, वो तरिया नहाए बर चल दिस दीदी। ये दाई। हाँ दीदी। वहाँ तरिया नहाए ल गा? आओ। मनहरा। हाँ दीदी। मैं तोला कथों भाई, ये तो बादर बादर करत हे, फुरुर फुरुर हवा चलत हे, ठंडा ठंडा लगत हे मनहरा। कथस कि दीदी, भाई ह तरिया नहाए गे कथस गा। हाँ दीदी। ते काबर भेजे होबे गा? मैं नहीं भेजेंव दीदी, मत जा केहेंव त अब्बड़ जिद करके चल दिस दीदी। मनहरा। हाँ दीदी। जा जल्दी बला के ले आबे गा। हाँ दीदी, एक काम कर, पुस्तक कापी ला दीदी, मैं जल्दी से बला के लात हूँ, आखिर में ओकर संगवारी मन होही ना, वो ज्यादा जाने डुबकत रही, ठीक है दीदी? हाँ, मैं जल्दी जात हूँ। ए करण! अरे, ए करण! अरे रुक! का, का, का? ओहो! अरे कहूँ यार, एकदम तुरतुरात हस। एकदम खुश हस, कहाँ जात हस यार? अरे मैं करण, करण कहिके चिल्लातेच हँव। कइसे करेंव भैया? मोला एकदम लेट होगे, मैं जल्दी नहा के घर जात हँव। अबे उतना दूर भागतेच हस। कइसे करबे यार? अरे सुनत हस? हाँ। अरे मैं गे रहेंव दल्ली। ते काबर जाते दल्ली तक? अरे दल्ली एकर सेती गे रहेंव, काबर अभी वो पार्षद के चुनाव हे। त लड़त हस का जी? अरे टिकट मांगे कहि गे रहेंव। टिकट मांगत हस? तो टिकट के लिए दिखत हस। कइसे करबे? अरे जीत जाहूँ, जीत जाहूँ कथों। चल कोई बात नहीं है भैया। तब वहाँ जब वापसी आत रहेंव ना, हाँ। तब मोला बीच में पोस्टमैन संग मिल गे। पोस्टमैन मिल गे? हाँ। त तोला का किहिस जी? अरे पोस्टमैन ह मोला एक ठन चिट्ठी दे। अउ वो चिट्ठी तुँहर नाम से आय। हमर नाम से आय? हाँ, तोर बड़े भाई के नाम से। त हम तो कहीं गलती नहीं करे हन यार। अरे गलती नहीं करे से कहीं चीज के होही ना यार। त बता तो का हरे? अरे महूँ नहीं देखे हँव। ले बता। अब देखा, करण। हाँ। अरे ये चिट्ठी ह पुलिस विभाग ले आय हे। तो मजाक करत हस। अरे ये में लिखाय हे देख, 8वीं बटालियन रायपुर, प्रति श्री मनहरन, पिता श्री सुखराम, जाति गोंड़, ग्राम तिलईरवा। वाकई में भैया, आज मैं चिट्ठी ला सुनेंव बड़े भैया, हाँ। कि आज मैं इतना खुश हूँ, बता नहीं सकूँ भैया। ई रसियान मर के बड़े भैया। का के? आज घुरवा के दिन एक दिन बहुरथे कथे बड़े भैया। हाँ। वाकई में भैया, आज हम गरीब रहेन, ते आज हम बड़े आदमी बन गए भैया। सही बात हे करण, आज तक से ते हा गरीब गरीबी के जिंदगी जियत रहे हो करन। जियत रहे बड़े भैया। दू वक्त के रोटी के खातिर बहुत तड़फत रहे हो करन। हाँ भैया। आज भगवान हा ऊपर वाला देखिस ते तोर भाई ला नौकरी नौकरी लगा दिस बड़े भैया। अब वो गरीब स्थिति के दिन तुमला देखे बर नहीं मिले। नहीं मिले भैया। चल भैया। त ये चिट्ठी धर अउ जा जल्दी तोर भाई ल बता देबे। बताहूँ भैया। चल भैया, हम खुश हन, खुश हन, खुश हन, खुश हन, खुश हन। ये करन। काय दीदी? आज का पा लेस भाई, एकदम नाचत कूदत आत हस गा। बताओ दीदी, तहूँ ल बताहूँ ना, त खुश हो जाबे दीदी। मोला बताबे त खुश हो जाबे। त दीदी। का बात हे मोर भाई? बता दीदी, ते हमर स्कूल जात रोज की नहीं कहास का दीदी? स्कूल जात मैं कहाँ? हाँ, अच्छा, पढ़हूँ लिखहूँ डॉक्टर मास्टर, अइसे बनहूँ नहीं कहास का दीदी? करन। का दीदी? देख तो भाई, पढ़त हो लिखत हो भाई, तुहर किस्मत लहरात होही, ते तुमन बिल्कुल डॉक्टर मास्टर भर हो जाओ गा। दीदी, अब तोर सपना आज पूरा हो गे दीदी। भाई? आज हमर बड़े भैया ह, ए दे, नौकरी में लग गे दीदी। ए दीदी, काय गा? भैया कहाँ हे? घर में बैठे हे। घर में। भैया! अरे, मैं हाथी ले आवत हों, ते कति जान के आगे? हम तो बहुत जान के आए। अरे, का बात, एकदम खुश नजर आत हस। दीदी, दीदी पूछ ला। का हो गे? का बात हे? मनहरा। हाँ दीदी। देख तो भाई, मैं कहाँ गा तुहर मन करा। हाँ। बढ़िया पढ़ो लिखो भाई हो, एक दिन डॉक्टर मास्टर बन जो कहिके तुहर कर गोठियाओं भाई। हाँ। आज तोर किस्मत लहरात हे मनहरा। ते आज नौकरी में लग गेस मोर भाई। नौकरी में लग गे? हाँ गा। कइसे कर गोठियाथस दीदी ते? देखो भाई, ये देख गा। वाह। अरे। अच्छा। वाह। वो एक समय बात हे दीदी, 8वीं बटालियन रायपुर, प्रति श्री मनहरन, पिता श्री सुखराम, जाति गोंड़, ग्राम तिलई रवार। दीदी, काय गा? मैं एक घाव ना, वो 11वीं पढ़त रहे हों ना, तो रायपुर गे रहेंव अचानक दोस्त मन संग ना। आई वहाँ 11वीं पढ़त रहे त रायपुर गे रहे? हाँ, अउ बटालियन में से फारम भर दे रहे हों मैं। हाँ गा। तो वही पुलिस के नौकरी काटा रहा हे दीदी। ये दाई। हाँ दीदी। त आज पुलिस के नौकरी हो गे भाई, हमर गरीबी दूर हो गे मनहरा। दीदी, काय गा? तुमन तो खुश हो दीदी। आई? पर ये नौकरी में मैं खुश नहीं हों दीदी, मैं नौकरी करे बर नहीं जाओं दीदी। मनहरा। हाँ दीदी। तैं कइसे गोठियाथस मनहरा? दीदी। ये नौकरी ल मैं नहीं करों दीदी कथस मनहरा। हे भगवान, मोर भाई ला कुछ नौकरी लगा दे दीदी, रात दिन तुहर बर के निहार रस्ता देखत रहेंव भाई, आज नौकरी मिली। कथस कि दीदी मैं नौकरी नहीं करों कथस मनहरा। हाँ दीदी, दीदी, काय गा? ते तो जानत हस दीदी, आज हमर एक छोटे से परिवार हन, आज तीन परिवार हन दीदी। हव गा। आज एक दूसर ला छोड़ के, आज एक पल बर कहीं नहीं गे हों, तो तुमन ला छोड़ के मैं नौकरी में कइसे जाहूँ? मैं नहीं जाहूँ दीदी। भाई, देख तो मनहरा, कहीं चीज ला खोबे, त कहीं चीज ला पाबे मनहरा। ए नौकरी ल तोला करे लगही भाई। आज तो नौकरी में जाबे मनहरन। ए गांव के दीदी भैया मन ह कही, देख तो बिचारी गरीबिन ह, अपन भाई ला पढ़ाइस लिखाइस, सुघर करे नौकरी लगाइस रे लइका हो। तहू मन पढ़ो, मन ध्यान दे के पढ़ो कि अपन अपन लइका समझाही। एक झन गांव के एक झन के लगत ले रथे भाई, तनोरी और सब झन के पांच लगथे भाई। अउ वो अइसे नौकरी भाई, ये देशभक्ति के नौकरी हे बेटा। तैं रातन मोर बेटा अस रे, तैं मोर भाई अस बेटा। ये नौकरी तोर करे लगही। हे भगवान, देख तो, आज मैं अपन परिवार ला छोड़ के जाए के मन नहीं लगत हे मोर, पर आज ये नौकरी में नहीं जात हूँ, त मोर भाई अउ मोर बहिनी के मन ह दुख जही। आज कतना मेहनत से आज पढ़ा लिखा के आज किस्मत जाने आज नौकरी मिल गे, नहीं जात हूँ। तुमन ला दुखी होही जी, आज ओकर बात ला मोला मान लेना चाहिए। दीदी। काय गा? करण। काय भैया? ठीक हे भाई। दीदी। काय भाई? तुमन कहत हो ते नौकरी में जाए बर मैं तैयार हूँ दीदी। हाँ भाई, ते नौकरी पर एक बात हे दीदी। का बात हे भाई? ये में तो ये लिखे कि मोला काली ड्यूटी ज्वाइन करे बर पड़ही दीदी। हाँ दीदी, एकर मतलब मोला यहाँ से आज जाए बर लगही दीदी। मनहरा। हाँ दीदी। तैं कइसे गोठियाथस मनहरा? दीदी, मोला आज जाए बर पड़ही कथस मनहरा। हाँ दीदी, एमे लिखे हे दीदी। मनहरा। हाँ दीदी। सामने में रक्षाबंधन के तिहार आत हे भाई। हाँ दीदी। ये दीदी बहिनी मन बइठे हे, अपन अपन भाई के कलाई में राखी बांधे मनहरा। तोर कलाई सुन्ना हो जाही मनहरा। कथस कि दीदी मैं काली ड्यूटी में जाहूँ कथस मनहरा। हाँ दीदी। दीदी। काय गा? तैं कइसे बताथस दीदी? ये तो अच्छा खुशी के बात हे कि आज 15 दिन बचे हे रक्षाबंधन, अउ आज मोर नौकरी में जाए के तैयारी हे। दीदी, आज हमर दोनों भाई के कलाई में सुग्घर अकन ले राखी बांध दे दीदी, अउ मोला नौकरी में जाए बर विदा कर दे दीदी। हाँ भाई। ठीक हे दीदी। करण। का भैया? देख भाई। हाँ भैया। आज संगे खेलेन, संगे खाएन, संगे पढ़ेन भाई। सही बात हे बड़े भैया। पर मैं कहत रहेंव, मोर परिवार ला छोड़ के भी कइसे जाहूँ कहिके, पर ये माया में बंधाए रहिबो त नइ बने करण। नहीं बड़े भैया। आज तैं मोर छोटे भाई अस, तोला बार बार कहत हूँ कि आज हमर घर में जइसे सुखी दुखी हे भाई, वइसे हमर बहिनी ला कोई चीज बर तैं तंग मत कर। मैं कोई चीज बर नहीं तंग बड़े भैया।